तो जय जोहार संगवारी हो, तो आगे मैं एक नवा वीडियो लेके, जेन में मैं ह वापिस से खेलत हव एती बर अपन स्क्वाड मन के साथ में BR rank match. ओमा अभी काबर के अभी ना नवा अपडेट आए हवय, तेखर सेती मैं अपन स्क्वाड मन संग खेलत हव भाई। अउ गाइस, अभी तो मैं इहाँ लग चुके गाइस मोर बरमुडा मैप, तो मैं उतरत हव पीक के नीचे के साइड म, ये नीला घर म, नीला के हरे का पता, मोला नीला लगथे भाई। त भाई इधर मैं उतर चुके हव घर म, तो देखते हैं कुछ गन मिलही। त इहाँ तो मोला आते सार मिल चुके भाई एक ठीक गन, जो कि नाम है मैक-10। तो भाई AK-47 भी मिल चुके हैं मोला, MP40 भी मिल गया हवय। तो अब इहाँ तो बंदा उंदा नहीं आए भाई, तो अपन चलता अपन टीममेट मन के साइड म अउ देखते हैं थोड़ा बहुत इहाँ घर म कुछ मिल जाही। त भाई मोर संगी मन तो भारी किल करत बंदा मन के। तो भाई एक बंदा तो मोर एक संगवारी तो मर चुके हवय, जो कि रैंडम प्लेयर है। अउ तीन झन हमन भाई, हमन एक बंदा रैंडम प्लेयर है। तो इहाँ तो भाई मैं AK-47 छोड़ के इहाँ मैं एक ये रख ले हव भाई, XM8 रख ले हव। लेकिन इहाँ भाई मोर टीममेट मन भारी किल करत हवय, मोही किल करे नहीं मिलत हवय। महूँ इहाँ भाई बंदा अपन टीममेट मन धर, तो ओती तो मन भाई बहुत कुछ लूट रहे हवय, लेकिन ओती का करे जाहूँ मैं ह, तो ओती तो नहीं जाऊँ। लेकिन इहाँ भाई मैक-10 में पड़े हवय। अबे भाई मैं इहाँ भारी मैक-10 मिलत भाई, देखे के टिकाऊ मैक-10 होगा भाई एती बर। भाई आज मैक-10 मिलत, ऐसे मैक-10 मिला नहीं। अउ सामने में 500 पड़े भाई, 500 उठा लेथन। देखना जाए 3 नंबर भाई भारी किल करत हवय भाई, भाई भारी किल करत हे। तो देखथन भाई, तो भाई अभी तो मैं गाड़ी लेके एती बर आ गए हूँ, लेकिन भाई एती भारी बंदा है यार। देखे एक बंदा तो पुल के अंदर में घुस रहे भाई, मैं मीसा भी नहीं रखे हवँ, अउ बंदा मोर भारी डैमेज देवत हवय, आधा पूरा HP कर दे मोर एक गोली में। का गन चलात रहिस तेन। अबे अउ मारत भाई, भाई अउ मारत बंदा हा, मोर फोन भी थोड़ा लैग करत भाई। भाई बंदा खतरनाक मारत रहिस भाई, एक दू गोली मर बचे भाई, अइसन मर गे रहितेंव मैं ह। अभी जाहूँ भाई, बंदा तो अभी नहीं आया मोर डहर, काबर ओकर मन में गाड़ी नहीं है, तो मैं एती बर जाके भाई यार लूटूँ घर ला, लूट हाउस ला, ओकर बाद भाई थोड़ा बहुत लूट करके ना बंदा में अपन संगी मन संग जाहूँ, अपन संगी मन मेरन ओकर बंदा मारो भाई, काबर के अकेला भाई बहुत खतरनाक रहिथे स्क्वाड में लड़ना। तो भाई एती भाई इहाँ तो मोर मिल चुके भाई, आते समय, आते साठ भाई मिल चुके भाई मोला A4A1, वो भी तीन चिप में। तो इहाँ तो मोर काफ़ी ज़्यादा लूट हो चुके है भाई। चलथन भाई अपन संगी मन डहर गाड़ी लेकर के, तो एती AWM के कुछ पड़े भाई, तो छोड़थन अउ चलथन सीधा अपन संगी मन के साइड में। तो जीप ला नहीं रखा भाई, जीप ला कार में जाना है, बंदा मन कार में जीप में मार देथे, मेरे साथ मीसा नहीं रखे ना मैं। तो चलथन भाई कार लेके, इहाँ में फरारी हवय भाई, चलथन सीधा अपन संगी मन डहर फरारी लेके। तो भाई एती बार तो आ चुके हूँ मैं ह, मोर संगी मन सामने तरफ हवय भाई। चलथन भाई सीधा हिटलिस्ट वाले बंदा ल मारे लगे, जो कि बंदा मन हमला हिटलिस्ट कर दे भाई, हमर संगी मन करे हे हिटलिस्ट बंदा ल। तो जाथन सीधा मारे ला। ओ भाई बंदा मन ड्रॉप चार्ज करत हे अकेला, अकेला धुन स्क्वाड में पता नहीं भाई, लेकिन बंदा मन ड्रॉप चार्ज करत हवय। चलथन भाई बंदा ल मारे ला। इहाँ तो मैं आ चुके हूँ भाई सीधा फरारी लेके मैं अपन टीममेट संग। भाई बंदा काफ़ी ज़्यादा डैमेज रहिस, मोर टीममेट करिस बंदा ला, लेकिन ओके किल ला मैं चुरा ले हूँ। तो भाई अभी तक मिल चुके भाई एक किल। ओकरे साथ अब भाई मैं थोड़ा ड्रॉप चार्ज कर लेथन, ओकर चलथन बंदा मारे ला। अउ सामने तरफ भी भाई बंदा का उतरत हे, वो दे बंदा उतरत भाई सामने तरफ। तो चलथन भाई सीधा वही बंदा ला मारे ला। शायद ये ऊपर में उतरिस भाई, एयरशिप के ऊपर में, तही बंदा मारू पहले शुरू में है, जो कि बंदा ही ऊपर में उतरिस ना एयरशिप के ऊपर में। त एक बार नेट करके देखत हूँ भाई, बंदा मारहूँ त वो दे बंदा ऊपर में हवय। बे बगल कोई मारत बंदा भाई, पाछू तरफ भागथा मैं भाई, बंदा पर ओती वाले माऊ मारत भाई बंदा। ओ दे भाई कथी ल मारत हे यार वो बंदा भाई। भाई मोर टीममेट एक बंदा ल मार दे हवय, फिनिश कर दिस भाई। वो आगू मॉन्स्टर भी खड़े हवय भाई, बंदा दिखत नहीं है भाई, लेकिन चल अब गाड़ी धर के चलथन, ये बंदा मार दिस नहीं तो बंदा भग गे लगत मोर अइसन धुन मार के का पता भाई, लेकिन चलथन गाड़ी धर के जोन के तरफ में, काबर भाई जोन भी हमारे तरफ आवत हवय। चलथन अपन संगी ल धर के अजय ला, अजय देखथन कथी हे भाई, भाई अंदर आ चुके बन अजय। चल चल बैठथन भाई, भगथन तहाँ गाड़ी दे करके जोन में। सीलिंग में ज़्यादा नहीं रहना भाई, सीलिंग पर रहना नहीं है हमला, काबर के भाई सीलिंग में खतरनाक रहिथे बंदा, ऊपर ले मार देथे ना, सीलिंग में जा रहिथे बंदा मन ह, तो बंदा मन मरीच करथे। तो चलथन भाई जोन के अंदर में अपन संगी मन डहर, हमर संगी मन बंदा हिटलिस्ट करे ते बंदा मन हवय भाई। अब भाई बंदा नहीं मेरा बंदा रहिथू नहीं बंदी सारे कर भाई, बंदा पूरा नॉक कर दिस मोर टीममेट ह, लेकिन बंदा ला मैं मारे नहीं पाया भाई। पाछू तरफ बंदा गाड़ी धर के भगत हे। अबे हिटलिस्ट वाले बंदा धर के भगत भाई, लेकिन एक बंदा अउ बचे हे ओकर। तो बंदा मारे ट्राई करहूँ भाई मैं ह। और दे भाई सोनिया बना दिस मोर टीममेट मन, लेकिन मोर किल मिलत नहीं है। तो अपन टीम ला रिवाइव कर देथन, ओकर बाद चलथन बंदा ला मारे ला, कार बंदा ले एटलीस्ट वाले बंदा ना गाड़ी धर के भाग गे भाई। चलता हूँ अकेला मारे बर जाहूँ बंदा ला, मोर टीममेट जात होती और मांधू हा। तो साला जावत भाई, तो पहले तो साला बैठारथन ना गाड़ी में, ओकर बाद चलथन सीधा बंदा ला फाइट करे भाई। काबर कि भाई वो बंदा ना अकेले भगत, दू जने का पता नहीं, लेकिन अकेले है वैसे लगत मोर, काबर अपन संगी लेना रिवाइव करे जात होही बंदा हा। फिर तो साला बैठारथन भाई, तो साला लगोरत मोला, बुरा लगा इस आगू में भगी की के। चल भाई चलथन का सीधा बंदा ल मारे ला, बंदा तो मैं लूटा लूटा ऐसे लगा खड़े हवे ना एक जगह। चलथन भाई, बंदा गाड़ी रख ले हे, गाड़ी का आवाज तो आवत है भाई। भाई बंदा जीप रखे हे, अब मैं कुदाहूँ बंदा ला, मोर टीममेट भाई बंदा ऊपर फायर करत हवे, बंदा ग्लू वॉल फूट के हवे, ओकर गाड़ी है भाई, फोन लेकर भाई, भाई बंदा फोन लेकर थे, जो कि मोर टीममेट बंदा ल मार दिस। तो कोई बात नहीं भाई, अच्छा खासा हमर किल मिलिस हे मेरन। चलथन सीधा सेफ जोन में चलथन भाई, जोन के अंदर में सीधा चलथन अपन टीममेट मन डहर। अज्जा मन डहर चलथन, अज्जा मन कति ऊपर में हे। भाई यहाँ फाइट होथे ऊपर में, ए पीक के नीचे में, जो कि मांदू एथी बर हवे भाई। मांदू एक बंदा तो नॉक कर दे हवे, एक बंदा में अउ का बंदा भाई, एक बंदा अउ हे भाई, मेरे दिखत हे बंदा भाई, कैरेक्टर इसमें परिस नहीं बंदा ला भाई। बंदा पूरा टीम वाइप आउट हो चुके हवे। अब एकर साथ मोर अभी तक दू किल हे भाई, अभी तक के गाइस। काबर भाई मोर टीममेट हा भाई किल चुराथे ना मोर, त मोर किल नहीं मिलत हवे। अब जोन में हन भाई, सेफ जोन के अंदर चलथन सीधा सेफ जोन में। भाई तेरे पत्थर में टकरा गे रहेंव मैं हा। अब सामने में बंदा है, रेथूँ भाई बंदा ला। भाई बंदा डैमेज हवे। अबे भाई एम नहीं गिस, लेकिन मोर टीममेट भाई बंदा ला ठोक दिस, अब पूरा नॉक कर दिस, पूरा फिनिश भी कर दे हवे बंदा ला भाई। अब सामने तरफ बंदा रहिस ना भाई, बंदा मन भग गे लगत हे। और ड्रॉप कोई बंदा रहिस हे भाई, वही डहर गाड़ी खड़े हवे, ग्लू वॉल भी लगे हवे ना, वही डहर बंदा वही कोई जन भाई। और ड्रॉप भी कोई गिरे हवे मेरन, और ड्रॉप है ये में भाई, अभी बर्फ मार का है अभी ड्रॉप है। पहले भाई ड्रॉप ला फोड़ के देखते हैं भाई, बंदा वही डहर कोनो बंदा भाई, ड्रॉप में बंदा हवे, बंदा फोड़त हवे ड्रॉप ला। बे भाई रिलोड कर रहे हैं, गलत कर रहे हैं मैं। ऐसे में दो चार गोली मार देते बंदा ला भाई। बंदा ला पड़े 37 के प्लस पड़े डैमेज बंदा ला। मांधू जात भाई बंदा मारे ला भाई, बंदा भाई मांधू मार दिस बंदा ला तुसाल है। अब भाई नॉक तो हो चुके बंदा, हमर टीममेट पूरा फिनिश भी कर चुके हवे, लेकिन भाई हमला किल नहीं मिलत हे एक भी किल। गाड़ी भाई, अबे सामने तरफ बंदा है भाई, पर जा भाई बंदा। बे यार भाई, भाई मारे रहे बंदा ला, लेकिन मोर टीममेट फेर किल चुरा लिस भाई। अब अजय है, अजय के 10 किल हो चुके हैं भाई, मोर अभी तक सिर्फ दो किल हवे यार। बका यार भाई, इतना किल चुराथे मोर टीममेट मन, ओ मोरेच किल ला भाई, इतना किल चुराथे भाई। आप मन के टीममेट भाई किल चुराथे नहीं बताहा भाई कमेंट करके, अपन मन के कौन टीममेट किल चुराथे। भाई मोर मत भाई भारी किल चोट्टा चोट्टा आदमी है भाई। मैं खूब किल चुराथा अपन संगी मन के, लेकिन ये मैच में नहीं चुरा पाता हूँ, काबर के आई सुमन ना 100 गोली रखे भाई अजय है ना, तब वो भाई किल मिलथे। M249 रखे ना, तो M249 में भारी किल मिलथे भाई, हवा असन चलथे गाँव गोलियाँ फेरन, जानत हो आप मन। अभी बंदा नहीं दिखत भाई, बंदा चलथन बंदा तरफ फाइट करेला, बंदा तो अभी नहीं दिखत है, सिर्फ सात बंदा अउ बचे है। और हमन भाई सिर्फ सात बंदा अउ बचे हवे, सामने पूरा स्क्वाड बचे ऐसे लगत हवे। और सिर्फ वहीं तक मोर सिर्फ दू किल हे भाई, और सामने तरफ बंदा मन हवे, बंदा ल काफ़ी ज़्यादा डैमेज दे हूँ मैं हाँ। बंदा के मोको भी दिखत है दूसरा बंदा, बंदा नॉक करे हूँ भाई मैं। बे भाई दूसरा बंदा चल दिस ओकर टीममेट भाई, देख अब नॉक करे रहा भाई, जब किल नहीं मिलत हे तो मैं का ये कर सकत भाई। देख फिर मोर टीममेट दूसरा किल चुरा लिस मोर, नॉक हो रहिस तेन बंदा रिवाइव हो गया, तो मैं का करूँ भाई। अब दुए किल के दुए के अभी तक तीन चार किल हो गई थी भाई मोर, किल नहीं चाहती मोर संगे तो कम से कम मोर आठ नौ किल हो गई थी भाई। और देख अब किलो नहीं मिली भाई, वो बंदा पूरा फिनिश हो गया। अजय चुरा लिस फिर 100 गोली में। तो कोई बात नहीं गाइस, हमार तो हो चुके बुया मैच है, तो अच्छा खासा फाइट के हमार मैच होइस भाई, बुया होइस मैच है। तो गाइस देखते हैं भाई, हमला कब तक प्लस मिलथे मैच में। और अपन ला वीडियो अच्छा लगे तो भाई कमेंट करके बताओ। तो गाइस मैं तो डायमंड 2 में हूँ मैं हाँ, एमा मोर अभी 59 के प्लस मिले भाई, एक कम 60 के प्लस मिलिस मोला, और दू किल हे भाई अभी मोर। तो गाइस यही रहिस भाई आज के वीडियो, तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ, और वीडियो में नवा हो तो वीडियो ला लाइक जरूर से कर दो, चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो भाई। तो यही रहिस भाई आज के वीडियो, तो आप मिलथन कोनो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो।